الحمدلله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد من يطع الله ورسوله فقد رشد واهتدى ومن يعص الله ورسوله فقد ضل وغوى أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار فأعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم من همزه ونفخه ونفثه بسم الله الرحمن الرحيم سبحان الذي يسرى بعبده ليلا من المسجد الحرام إلى المسجد الأقصى الذي باركنا حوله لنريه من آياتنا إنه هو السميع البصير رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم तमाम किस्म जूं तारीफ़ूं अल्लाह वहदहु ला शरीक लहू जे ज़ात मुक़द्दस के जुगाइन जेकॾहिं पूरे काइनात जो ख़ालिक मालिक ऐं राज़िक़ आहे। अणगढ़िया दुरूद व सलाम अल्लाह ताला जे मोकिलियल पैगंबरनि जे मथां हुजनि। ख़ुसूसन आका इनामदार इमाम सकलैन इमामुल अंबिया हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पाक हस्तीअ ते जंहिंखे परवरदिगार आलम पाण जी रहबरी ऐं हिदायत जे लाइ आख़िरी रसूल करे मोकिलियो। मोहतरम जमायती साथियो, तव्हांजे साम्हूं हिन मुक़द्दस ऐं बाबरकत मजलिस में जंहिं अज़ीम उनवान ते आऊं तव्हां सां मुखातिब आहियां उहा आहे महराजुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हीउ तारीख़ जो अज़ीम सुनहरी वाक़ियो आहे ऐं यादि रखो इहो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे अज़ीम मोजज़नि मां हिकिड़ो मोजज़ो आहे। अल्लाह ताला पंहिंजे प्यारनि पैगंबरनि खे मोजज़ा ॾिराईंदो इन करे आहे तां त काइनात जा माण्हू उन ते एतबार कनि त हीअ अल्लाह जो रसूल आहे। तव्हां ॾिसो
कुरान पाक में अल्लाह फरमाए वमा अरसलना मिन क़ब्लिका इल्ला रिजालन नूही इलैहिम। ऐं मोहम्मद रसूलुल्लाह तोखां अॻु में जेके बि असां रसूल मोकिलिया सभ जा सभु मर्द हुया। असां उन्हनि जे तरफ़ वही कई। तमामु अंबिया किराम इंसान मंझां आया। ज़ाहिर हिकिड़ो इंसान जेको जंहिंजो ख़ुशी असांखे मालूम हुजे, जंहिंजी ग़मी असांखे मालूम हुजे, जंहिंजो बचपन असांजे अखियुनि जे साम्हूं गुज़रियो हुजे, जंहिंखे ज़िंदगी में ॾुख बि आया हुजनि, सुख बि आया हुजनि, ज़िंदगी जो लम्हो लम्हो हिकिड़ी क़ौम जे साम्हूं गुज़रियो हुजे, हू कंहिंजो भाउ बणिबो हुजे, कंहिंजो पीउ बणिबो हुजे, कंहिंजो मुड़ुसु बणिबो हुजे, इंसानी सिफ़तूं हुन में तमामु उत्तम पायूं वञनि, अहिड़ो शख़्स उथी करे चवे आउं वक़्त जो नबी आहियां, केरु इतबार कंदो? आसमान खां को फ़रिश्तो अचे इन शइ जो इज़हार करे त वक़्त जो नबी आहियां, इन ॻाल्हि ते कहिड़ो तजुब आहे? कंहिं क़िस्म जी हैरानगी कान्हे। हिकिड़ो इंसाननि मां उथी करे चवे वक़्त जो नबी आहियां, जंहिंजी ख़ुशी बि मालूम, जंहिंजी ग़मी बि मालूम, जंहिंजो बचपन मालूम, जंहिंजी जवानी मालूम, जंहिंजूं शादियूं औलाद मालूम, उहो शख़्स उथी करे चवे वक़्त जो नबी आहियां, पोइ उन ते क़ौम एतबार कोन कंदी आहे। पोइ परवरदिगार आलम इन्हनि पाकीज़ा मख़लूक जे हथनि ते अल्लाह ताला अहिड़ियूं शयूं ज़ाहिर कंदो आहे जंहिंखे ॾिसी करे दुनिया आजिज़ अची वेंदी आहे। इनखे चइबो आहे मौजज़ो। इहा ई वजह आहे जो तमामु पैगंबरनि खे जादूगर चयो वियो, तमामु पैगंबरनि खे क़ुरान जो मुतालो कयो। इन करे त मौजज़ो ऐं जादू बज़ाहिर हिकिड़े आम माण्हू जे परख में एतिरा नथा अचनि। हू सम्झे थो त बराबरि आहिनि। हिकिड़े माण्हूअ लठ खे नांग बनाए छॾियो, ॿिए बि माण्हू लठ खे नांग बनाए छॾियो। मूसा अलैहिस्सलाम ई कोन थियो। जादूगर जॾहिं मैदान में आया, पंहिंजे लठनि ऐं रसियुनि खे उछलायो त नांग बणिजी विया। मूसा अलैहिस्सलाम पंहिंजे लठ खे उछलायो, नांग बणिजी वियो। त बज़ाहिर आम माण्हू जे ज़हन में इहा शइ आहे, बदिलियल नज़र अचे थी। लेकिन हिन ज़िम्मेदार स्टेज जे मथां आउं तव्हांजे साम्हूं वाज़े कयां, जादू ऐं मौजज़े में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। पहिरियों फ़र्क़ु इहो आहे त जादू शैतान सिफ़त इंसान जे हथ ते ज़ाहिर थिए थो, जॾहिं त मौजज़ो वक़्त जे प्यारे पैगंबर जे हथनि ते अल्लाह ताला ज़ाहिर करे थो। ॿिए नंबर ते जादू जे अंदरि शइ बदिलबी कान्हे। जेका लठ तोखे नांग पई नज़र अचे, जेका नोड़ी तोखे नांग पई नज़र अचे, इहा नोड़ी नोड़ी आहे, या लठ लठ आहे। क़ुरान चवे थो फसाहरू आयो न नासे। मूसा अलैहिस्सलाम जे जादूगरनि जे लाइ लठूं उछलायूं। माण्हू जेके मैदान में बीठल हुआ, उन गोल दायरे में उन्हनि माण्हुनि जे अखियुनि ते जादू कयो। क़ुरान चवे थो यो खयलो इलैहिम बिसैरि मन हा तसा, महसूस थिए पियो कर हरकत पयूं खाइनि, हालांकि ईअं न हो। माण्हुनि जे अखियुनि ते जादू ॿधो वेंदो आहे। जादूगर माण्हुनि जे अखियुनि ते सहर कंदा आहिनि। उहा शइ पंहिंजी असुल कैफ़ियत में हूंदी आहे। लठ लोड़ी हूंदियूं आहिनि। ऐं मौजज़ो हक़ीक़त में पाण बदिलजी वेंदो आहे। जंहिंजो दलील साॻी मूसा अलैहिस्सलाम मैदान में आयो, लठ उछलायईं। जॾहिं परवरदिगार पहिरीं उनखे प्रैक्टिस ख़ातिर मूसा अलैहिस्सलाम खे चयो त लठ उछलाए, तोखे फिरौन न मोकिलिया, तो तुंहिंजे लाइ जादू आहे, तो तुंहिंजे लाइ मौजज़ो ऐं निशानी आहे। मूसा अलैहिस्सलाम लठ उछलाई। क़ुरान तो फरमाए कान्हा जानन वल्ला मुदबरन वलम युअक्किब, हलंदड़ हरकत खाईंदड़ हिकिड़ो नांग बणिजी वियो। मूसा अलैहिस्सलाम ख़ौफ़ज़दा थी वियो, छॾे भॻो। माना मूसा अलैहिस्सलाम बज़ाते ख़ुदि खे उहो नांग लॻो, जॾहिं त जादूगर ख़ुदि खे उहो नांग न लॻंदो आहे। इहो ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। इहा ई वजह आहे मूसा अलैहिस्सलाम ख़ौफ़ज़दा थी वियो। अल्लाह छा फरमाए ला तख़फ़ सनुईदुहा सीरतहल ऊला। ऐं मूसा ख़ौफ़ज़दा न थी, असां इनखे पहिरीं सूरत में तब्दील कंदासीं। इनखे पकड़, ई साॻी वो काइयो बणिजी वेंदो, लठ बणिजी वेंदी। मोहतरम साथीयो, जादू ऐं मौजज़े में ॿियो फ़र्क़ु। टियों फ़र्क़ु, जादू फ़क़ीर खे, करतब रसींदड़ खे बाज़ार जे विच में जंहिं टाइम, जंहिं वक़्तु, जंहिं जॻह ते तूं उनखे मुतालबो करीं, हू तोखे नांग मां, नोड़ीअ मां नांग बनाए ॾींदो, लठ मां नांग बनाए ॾींदो। फ़क़ीर, तूं इन लठ मां असांखे को करतब रस,
बाज़ार जे विच में बिना के टाइम जे तूं मुतालबो कर, जादूगर तुंहिंजे साम्हूं करे शइ ॾिसींदो। लेकिन मौजज़ो हथ त नबी जो आहे, इख़्तियार मुंहिंजे परवरदिगार जो आहे। मजाल आहे पैगंबर खे जेको मौजज़ो पंहिंजे मर्ज़ी सां तलब करे आणी। इहा ई वजह आहे क़ुरान पाक में अल्लाह फरमायो, मूसा नबी अलैहिस्सलाम खे जॾहिं मुशरिकीन मक्का मुख़्तलिफ़ क़िस्म जा मौजज़ा तलब कया, नबी अलैहिस्सलाम बि हिर्स ॾसियो त अल्लाह जेकॾहिं मौजज़ा अची वञनि त हे हिकिड़े मोमिन थी वञनि। अल्लाह छा फरमायो, ऐं पैगंबर ज़मीन मां सुराख़ करे वठि, आसमान ते सीढ़ी रखी वठि, छो त मुंहिंजे रब खे मालूम हुयो त हे ज़ालिम, हे इएं नबी अलैहिस्सलाम खे तंग करणु चाहिनि था, मक़सद हिन जो ईमान आणणु कोन्हे। जेकॾहिं ईअं हुजे हा, रब काबा जो कसम, जेकॾहिं मौजज़ो वक़्त जे पैगंबर जे हथ में हुजे हा त हीउ जेको वाक़ियो अॻियां तव्हांखे ॿुधायां थो, इहो वाक़ियो मके खां नबी अलैहिस्सलाम ज़मीन जो वाक़ियो ॿुधायां थो। मके खां नबी अलैहिस्सलाम बैतुल मुक़द्दस ताईं राति जे चंद घड़ियुनि में पहुता आहिनि, घड़ियुनि में। हालांकि उन दौर जे पंध जे हिसाब सां जेके उन दौर में सवारियूं मुयसर हुयूं, उन्हनि एतबार सां 40 रातियुनि जो सफ़र हो, 40 रातियुनि जो सफ़र। नबी अलैहिस्सलाम चंद लम्हनि में पहुता। जेकॾहिं मौजज़ो मुंहिंजे हबीब जे हथ में हुजे हा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुंहिंजो मौजज़ो नबी जे हथ में हुजे हा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हथ में हुजे हा त इन साॻी मके खां पोइ, इन मेराज खां पोइ कुझु अरसे खां पोइ नबी अलैहिस्सलाम हिजरत करे मदीना रवाना थिया। साॻी बुराक घुराए वठनि हा। 14 इब्न क़य्यिम रहमहुल्लाह फरमाइनि था, 14 ॾींहं नबी अलैहिस्सलाम खे मके खां मदीने ताईं अणघड़ियल रस्ता नबी अलैहिस्सलाम पार कया, कशाला काटिया। जेकॾहिं वक़्त जे नबी जे हथ में मौजज़ो हुजे हा त उन वक़्त में बुराक घुराए नबी अलैहिस्सलाम मदीने पहुची सघिया थी। मोहतरम साथियो, मौजज़ो वक़्त जे नबी जे हथ में कोन हूंदो आहे, हथ ते ख़ुदा ज़ाहिर कंदो आहे। इहो मौजज़ो में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। इहा ई वजह आहे जो माण्हू उनखे सम्झी न सघिया। हिते हिकिड़ो नुक़्तो तव्हांखे ॿुधाईंदो हलां। काइनात जे तख़्ते ते जेके बि सचा पैगंबर आया, उन्हनि खे जादूगर चयो वियो। मूं तव्हांखे ॿुधायो त जादूगर इन करे चयो वियो त सम्झी कोन सघिया त मौजज़ो आहे जादू। पर काइनात जे तख़्ते ते हिकिड़ा अहिड़ा इंसान गुज़रिया बदबख़्त, जिन पंहिंजो पाण खे नबी सॾायो। ॿिया त परे पर अखियुनि जे साम्हूं पंहिंजे मुल्क सरज़मीन जो वाक़ियो आहे। ग़ुलाम अहमद कादियानी पंहिंजो पाण खे नबी सॾायो। हिन बदबख़्त जे कंहिं किताब में ॾिसियो, कंहिं शख़्स खां ॾिसियो, उनजे पैरोकारनि खां पुछो त तव्हांजे इन नबीअ कूड़े खे असां मुंहिंजा कंहिं बि मुखालिफ़ उनखे जादूगर चयो? इहो हिकिड़ो अहम नुक़्तो आहे। ग़ुलाम अहमद कादियानी खे कंहिं हिकिड़े जादूगर चयो हुजे, कज़ाब चयोसीं, दज्जाल चयोसीं, मुख़्तलिफ़ क़िस्म जा लक़ब मुखालिफ़नि ॾिना आहिनि, पर कंहिं बि जादूगर कोन चयो आहे। इन करे त बदबख़्त पाण कूड़ो हो जो हिन वटि हुजे मौजज़ो जो दुनिया उनखे जादूगर चवे। हर पैगंबर खे दुनिया में जादूगर चयो वियो, इन करे त उन्हनि मौजज़ा हुया। मोहतरम साथियो, मौजज़े जे अंदरि माण्हू हिकिड़ा गुमराह थी विया। कई क़ौमूं गुमराह मौजज़े जे चकर में थी वयूं। हिकिड़नि जादूगर सम्झो, तव्हां ॾिसो इहे बि गुमराह थी विया जिन अंबिया किरामनि खे जादूगर सम्झो। नंबर 2, जिन मौजज़े खे पैगंबर जो कमाल चयो, ख़ुदा जी ज़ात जो कसम, उहे बि गुमराह थी विया। इहा ई वजह आहे ईसा अलैहिस्सलाम वक़्त जो नबी थी गुज़रियो आहे, जंहिंखे अल्लाह ताला ताक़त ॾिनी हुई, मौजज़ो ॾिनो हो। उबरिहुल अकमाह वल अबरस, कोढ़ वारी बीमारी खे दुरुस्त करे विझंदो हो। अंधे खे उनजे अखियुनि ते हथ पेरनि सां दुरुस्त थी वेंदो, अल्लाह जे अज़्न सां, अल्लाह जे इजाज़त सां। लेकिन उन दौर जे माण्हुनि ईसा अलैहिस्सलाम जे इन करतब खे, इन मौजज़े खे ॾिसी करे उन्हनि सम्झो त इहो कमाल ईसा अलैहिस्सलाम जो आहे। ईसा अलैहिस्सलाम जो कमाल, जंहिंजे करे चवणु लॻा ईसा इब्नुल्लाह, ईसा अल्लाह जो पुटु आहे, अस्तग़फिरुल्लाह। यादि रखो, इन मौजज़े खे नबी जो कमाल चवण वारा बि गुमराह थी विया। मौजज़े जो इनकार करे उनखे जादूगर चवण वारा बि गुमराह थी विया। यादि रखो, मौजज़े जो ताल्लुक़ असबाब कुदरत सां आहे, असबाब फितरत सां कोन्हे। फितरत जे मैदान में हर शइ असबाब जी महताज हूंदी आहे। निज़ाम कुदरत में का शइ असबाब जी महताज कोन हूंदी आहे। उनमें परवरदिगार आलम जी कुदरत हले थी, इंसान जे वस जी ॻाल्हि कोन्हे। मोहतरम साथियो, हीउ इस्लाम जो तारीख़ जो अज़ीम वाक़ियो आहे। अॼु तव्हांखे हिन मुक़दस मजलिस में हीउ ज़िम्मेदार स्टेज आहे। हीउ स्टेज उन जमात जो आहे जंहिं जमात जो इमाम मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जंहिं नबी खे इख़्तियार कोन हो जो शरीयत में पंहिंजे तरफ़ां हिकिड़े नुक़्ते जो इज़ाफ़ो करे। मजाल आहे जो असां
उन जा उम्मती थी करे पंहिंजी तरफ़ खां वधा कयो। मोहतरम साथियो, यादि रखो ही महाराज नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हवाले सां तारीख़ में इख़्तिलाफ़ आहे। के चवनि था रजब जे अंदरि थियो, के चवनि था इहो रबीउल अव्वल में थियो। अक्सर रिवायतूं रबीउल अव्वल जे बारे में अचनि थियूं, के रजब जे बारे में, के ज़ुल्हज्जा जे बारे में। इहो इख़्तिलाफ़ ई इन ॻाल्हि जो दलील आहे त सहाबा जे पाकीदा दौर में, नबी अलैहिस्सलाम जे पाकीदा दौर में इन महराज वारी राति खे इबादत करे कोन मल्हायो वेंदो हो, न को इन ॾींहं खे रोज़ो करे रखियो वेंदो हो। जेकॾहिं इबादत करे मल्हायो वञे हा, जेकॾहिं ॿिए ॾींहुं रोज़ो रखियो वञे हा, त 27 रजब जेकॾहिं मुतयन हुजे हा, रब काबा जो कसम पोइ इख़्तिलाफ़ छाजो, पोइ सीरत में इख़्तिलाफ़ छाजो आहे। को चवे थो रबीउल अव्वल, को चवे थो रजब, को अञा ई को ॿियो महीनो किरार ॾिए थो। तंहिंजे करे ई इख़्तिलाफ़ इन ॻाल्हि जो दलील आहे। वरन सभु ईदूं मुतयन आहिनि। ईद उल अज़हा मुतयन, ईद उल फित्र मुतयन, जुमे जो ॾींहुं मुतयन, जेके बि इबादत जा ॾींहं आहिनि, तारीख़ूं आहिनि, हज जो ॾींहुं मुतयन, अरफात जो ॾींहुं मुतयन। तव्हां ॾिसो इबादत जो को ॾींहुं तारीख़ जे एतबार सां आहे को अहिड़ो जंहिंमें कंहिं क़िस्म जो इख़्तिलाफ़ हुजे। इहो इख़्तिलाफ़ ई इन ॻाल्हि जो दलील आहे त इन तारीख़ ते मुहम्मद रसूलुल्लाह खां कंहिं क़िस्म जो को सबूत कोन्हे। यादि रखो रजब जे महीने खे सवाइ हिकु फज़ीलत जे ॿी का फज़ीलत हासिल कोन्हे। इहा फज़ीलत जो इहो हुरमत वारो महीनो आहे, बसि हुरमत वारो महीनो। हिकिड़ो रजब जो महीनो क़ुरान पाक में अल्लाह ज़िक्र कयो आहे, मिनहा अरबातुल हुरम, 12 महीननि में 4 महीना हुरमत वारा आहिनि। 3 महीना हज जे महीननि सां गॾु अचनि था, ज़िलक़द, ज़िलहज, मुहर्रम, ए 3 महीना गॾु आहिनि। ऐं हिकिड़ो ई महीनो रमज़ान खां अॻु में अचे थो, जेको शहबान खां अॻु में, जेको चंद ॾींहं ॿ टे ॾींहं अॻु में ख़तमु, जेको मुकमल थियो आहे। इहो महीनो हुरमत वारो आहे। इहो महीनो उन ॾींहं खां हुरमत वारो आहे जंहिं ॾींहं खां आसमान ज़मीन भरिया। अल्लाह ताला क़ुर में ज़िक्र कयो आहे। एतिरे क़द्र जो इस्लाम खां अॻु में, नबी अलैहिस्सलाम जी आमद खां अॻु में कुफ़र जो मुआशिरो हो, जहालत वारो मुआशिरो हो। अरब जा जेको दरिंदा माण्हू, जेके हिक ॿिए जे खून जा प्यासा हूंदा हुआ, हिकिड़ी चढ़ई तां वॾा खूननि जा लाइनूं लॻाए छॾींदा हुआ। मामूली ॻाल्हि तां हिकिड़ो माण्हू ॿिए माण्हू खां घोड़ो पंहिंजो उठ किरास करे उन ते क़त्ल करे छॾींदा हुआ। पर इन्हनि 4 महीननि जे अंदरि उहे पंहिंजे पीउ जे कातिल खे माफ़ करे छॾींदा हुआ, उनजो इंतकाम कोन वठंदा हुआ। इहे हुरमत वारा महीना, बसि इन खां सवाइ रजब जे महीने खे ॿी का ख़ुसूसियत हासिल कोन्हे। 13 रजब अली मुर्तज़ा जी शहादत, 22 रजब चयो वञे थो। इन शहादत सां जेकॾहिं शहादत ते अचे, ॿुधायो को इस्लामी अहिड़ो महीनो आहे जेको इन शइ खां ख़ाली हुजे। शहादतनि सां भरिया पिया आहिनि, सहाबा जे वफ़ात सां भरिया पिया आहिनि। इहो को तारीख़ जो महीनो ख़ाली ई कोन्हे। अहिड़े नमूने सां ॿुधायो वञे थो 22 रजब, रजबी कूंडा, इमाम जाफ़र सादिक जे नाले। यादि रखो छा थो चयो वञे, उन जे नाले जेकॾहिं को कूंडा कंदो, ख़ैरातूं कंदो, त उनजे रूह खे सवा मिलंदो। उहो जेको असांजे लाइ सिफ़ारिश जो ज़रियो बनबो। यादि रखो इहो बातिल अक़ीदो आहे। रब काबा जो कसम, आउं चवंदो आहियां इहा ॻाल्हि त अॼु असांजे मुआशरती ज़िंदगी में असांजे मुस्लमान सां धोखा कया विया आहिनि। पहिरीं ॻाल्हि, जेकॾहिं वाक़ई 22 तारीख़ को इमाम जाफ़र जे नाले का सही मनसूब ॻाल्हि हुजे बि सही, पहिरीं ॻाल्हि त इन क़िस्म रिवायत कोन्हे। जेकॾहिं हुजे बि तॾहिं बि शरीअ हिसाब सां बातिल अक़ीदो आहे। तो को इमाम जाफ़र मुहम्मद रसूलुल्लाह बि क़यामत ॾींहुं अल्लाह जे अमर खां सवाइ कंहिंजी सिफ़ारिश करे कोन सघंदा, इल्ला मन अज़न लहु रहमान। अहिड़े नमूने सां जेकॾहिं तारीख़ में पोइ वञूं था, 22 रजब अमीर मुआविया 64 लख मुरबा मील जो ख़लीफ़तुल मुस्लिमीन, उनजे वफ़ात जो ॾींहुं आहे। हीअ हिकिड़ी साज़िश आहे असां मुस्लमान जे लाइ। मानिया त मुस्लमान इन ॾींहं ते ख़ैरातूं कनि, ख़ुशियूं मल्हाइनि, अहिड़े जेको सदक़ातो ख़ैरात कनि। इन करे जो इन ॾींहं ते मुस्लमान जो हिकिड़ो अज़ीम सिपाही सहाबी अमीर मुआविया रज़ी अल्लाह ताला अन्हु जी वफ़ात थी आहे। मोहतरम साथियो, हीउ कहिड़ो असांखे धोखे में रखियो वियो आहे। अहिड़े मूंसां तारीख़ में तव्हां पहुते वेंदा, केतिरा असां धोखा कया विया आहिनि। तव्हां ॾिसो 1 अप्रैल, हिन खां पोइ अप्रैल जा महीनो ईंदो, अप्रैल 1 अप्रैल ते फुल अप्रैल करे मल्हाई वञे थी। असांजे सिंधी अख़बारनि में, पाकिस्तान जे अख़बारनि में ईंदो आहे त इन ॾींहं ते तव्हां कूड़ खां गुरेज़ कजा। इहो छाजे करे लिखंदा आहिनि, जो असांजा कई मुस्लमान बि इन ॾींहं खे कूड़ ख़ातिर मल्हाईंदा आहिनि। जेकॾहिं तारीख़ में पोइ वञूं था, इन तारीख़ ते स्पेन ते, यूरोप जे मुल्कनि में असां मुस्लमान जी 8 सदियूं हुकूमत रही। घणा सदियूं? 8 सदियूं हुकूमत रही। 8 सदियुनि हुकूमत खां पोइ उहो हुकूमत ख़तमु थी वई, उते कुफर जो कब्ज़ो अची वियो। आख़िरी 1 अप्रैल
गरलाता जेको किलो हो उन ते काफ़र कब्ज़ो करे विया ऐं उन ॾींहुं उन्हनि ऐलान कयो अॼु जेको खिले सो खिले, जेको नथो जेके खिलणु अचे कूड़ ॻाल्हाए मज़ाक करे ॿिए हिक ॿिए खे खिलायो, हीअ अॼु मुस्लमान जे शिकस्त जो ॾींहुं आहे। अॼु असांजा मुस्लमान मल्हाइनि था 12 रबीउल अव्वल नबी अलैहिस्सलाम जी वफ़ात आहे, उनखे नबी अलैहिस्सलाम जी जेको पैदाश करे मल्हायो वञे थो। अहिड़े नमूने सां 14 फरवरी जेको महीनो हले पियो इनखे वैलेंटाइन डे करे मल्हायो वञे थो। प्यार ऐं मुहबत जो ॾींहुं, इस्लाम प्यार मुहबत जेका ॿुधाई आहे उहा त कोन्हे। ॿिए नंबर ते वैलेंटाइन डे जेकॾहिं तारीख़ में पहुते वेंदासीं त इहो ॾींहुं बेहयाई ज़िना जो ॾींहुं आहे, जंहिं ॾींहुं हिकिड़ो वैलन नाले पादरी जेको इन्हनि ईसाइत में शादी करण जी इजाज़त कोन्हे, जेको उन्हनि जो नेक आलिम बुज़ुर्ग राहिब हूंदो उहो शादी कोन कंदो, हू पंहिंजे गिरजा में बिना शादी जे ज़िंदगी गुज़ारींदो कुंवारो। ॿी हिकिड़ी राहिबा औरत हुई जेका बि गिरजा में इहा ज़िंदगी गुज़ारींदी हुई। आख़िर इंसान हुया, पाण में तालुक जुड़ी पियो, ज़िना कयो बिना निकाह जे, ऐं उन दौर जे शरीयत कानून मुताबिक़ उन्हनि खे रजम कयो वियो, मारियो वियो ऐं अॻिते हली करे इहो प्यार मुहबत जो ॾींहुं असां ते मुसलत कयो वियो आहे। अल अखिल्लाहु यौमइज़िन बाज़ुहुम लिबाज़िन अदुव्वुन इल्लल मुत्तक़ीन। क़ुरान चवे थो असल मुहबत तक़वा वारी आहे, इस्लाम वारी आहे मुहबत। हे दुनिया जूं नाजाइज़ मुहबतूं, मुंहिंजे चवण जो मक़सदु त न ॼाण केतिरियूं अहिड़ियूं शयूं आहिनि जेको असुल रूप लिकाए असांजे साम्हूं ॿियो रुख आंदो वियो आहे। मोहतरम साथियो, असल ॻाल्हि ते अचूं था। ॻाल्हि हली पए महराज नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी। अल्लाह ताला मोहम्मद रसूलुल्लाह खे बेशुमार मौजज़ा ॾिना। कॾहिं नबी अलैहिस्सलाम आसमान जे तरफ़ आंगर जो इशारो करे चंड 2 टुकड़ा थी वञे, कॾहिं नबी अलैहिस्सलाम जी आंगुरियुनि मां पाणी जूं जेको नहरूं जारी थियो वञनि, कॾहिं नबी अलैहिस्सलाम कंहिं नंढड़ी देगड़ी मां उनजी जेको भाॼी मां जेके चंद माण्हू मस खाई सघनि, नबी अलैहिस्सलाम उनखां वधे रहिया आहिनि त वॾो काफ़िलो उनखां खाई वञे। बेशुमार मौजज़ा हुआ। उन्हनि सभु मौजज़ात नबी मां अज़ीम तरीन तारीख़ जो मौजज़ो महराज नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मोहतरम साथियो, चाहे रजब जे महीने में थियो हुजे, चाहे 27 रजब थियो हुजे, चाहे रबीउल अव्वल में थियो हुजे, असांजो तारीख़ सां को ताल्लुक़ कोन्हे। असां चवणु चाहियूं था वाक़ियो सचो आहे, असांखे उन वाक़िए वारी राति इबादत जो इस्लाम हुकुम कोन ॾिनो आहे, असांखे उन ॾींहं ते रोज़े जो हुकुम कोन ॾिनो आहे। असांखे इस्लाम जे तरफ़ां दर्स इहो आहे इन वाक़िए में जेके असांजे लाइ इबरतूं आहिनि, जेके नसीहतूं आहिनि, जेके सबक़ आहिनि, जेके दर्स आहिनि, उन्हनि खे अपनायूं, उन मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारियूं। रब काबा जो कसम वाक़ियो तव्हां ॿुधो। नबी अलैहिस्सलाम मक्की ज़िंदगी आहे, मुस्तनद वाक़ियो आहे। जेको नबी अलैहिस्सलाम जिन घर में नबी अलैहिस्सलाम पंहिंजे घर में हज़रत अली रज़ियल्लाहु तआला अन्हु जे घर जे अंदरि नबी अलैहिस्सलाम सुता पिया आहिनि। एतिरे में राति जे टाइम ते घर जी छित खुली आहे। हदीस में अचे थो जिब्राइल दाख़िल थियो, नबी अलैहिस्सलाम सुता पिया हुआ। हिकु रिवायत में ईअं बि अचे थो हमज़े ऐं जाफ़र जे विच में जेको शख़्स सुतल आहे, जेको शख़्स सुतल आहे इहो मोहम्मद रसूलुल्लाह आहे। नबी अलैहिस्सलाम फन था उतां खां मूंखे खयो वियो, मूंखे हतीम जॻह ते आंदो वियो। मुस्लमानो, आउं तव्हांखे ॿुधायां थो हतीम काबतुल्लाह जो हिसो आहे। ख़ुदा जी ज़ात जो कसम मूंखे ताजुब थींदो आहे, वरी मूंखे पंहिंजो ज़मीर चवंदो आहे मुंहिंजो परवरदिगार केॾो अज़ीम आहे। सुभान अल्लाह। छो अॼु दुनिया जा बादशाह काबतुल्लाह में अंदरि दाख़िल थींदा आहिनि, वॾा वॾा हुक्मरान उन्हनि खे एज़ाज़ मिलंदा आहिनि। पंहिंजे मुल्क जा सदर वञी सघे थो, वज़ीर आज़म काबतुल्लाह में वञी सघे थो, लेकिन तूं आऊं ग़रीब, जेके ग़रीब क़िस्म जा माण्हू आहिनि इहे कीअं था काबतुल्लाह में दाख़िल थियनि। लेकिन मोहतरम साथियो, जॾहिं असां हती में दाख़िल थियासीं, गोया केतिरा काबतुल्लाह में दाख़िल थी विया। केतिरा असांजा हज उमिरे करण वारा शख़्स काबतुल्लाह जे अंदरि त दाख़िल था थी सघनि, लेकिन हती में केतिरा मौक़ा मिली वञनि था निमाज़ जा। इहे काबतुल्लाह जो हिसो आहे, मुंहिंजे रब जा राज़ आहिनि, अल्लाह जूं हिकमतूं आहिनि। इन्हनि हिकमतनि खे परवरदिगार ॼाणे थो। हाणे असांखे ॻाल्हि सम्झ में अचे थी त दुनिया जा वॾा वॾा माण्हू काबतुल्लाह जे अंदरि दाख़िल थियो वञनि था, लेकिन तो ऐं मूं ग़रीब खे जेकॾहिं हतीम में मक़ाम मिली वियो, बरक़ात निमाज़ पढ़ण जी जॻह मिली वई, गोया के पाण काबतुल्लाह अंदरि दाख़िल थियासीं। मोहतरम साथियो, इन हतीम में नबी अलैहिस्सलाम खे आंदो वियो। नबी सफ़न था उते मूंखे आराम अची वियो, निंड अची वई, वरी उतां मूंखे खयो वियो, ज़मज़म जे खूह ते आंदो वियो। नबी अलैहिस्सलाम फन था ज़मज़म जे खूह ते मुंहिंजे सीने खे चाक कयो वियो, मुंहिंजे दिलि खे ॿाहिरि कढियो वियो। सोन जो हिकिड़ो थालो आंदो वियो, उन सोन जे थाले में नबी अलैहिस्सलाम मुंहिंजी दिलि रखी वई, उनखे धूतो वियो,
ज़मज़म जे पाणी सां। कहिड़े पाणी सां? ज़मज़म जे पाणी सां। सुभान अल्लाह। ऐं चवंदो आहियां ज़मज़म जो पाणी केॾो एज़ाज़ आहे। ऐं इहा ॻाल्हि कंदो आहियां ख़ुदा जी ज़ात जो कसम, काइनात जो कुफ्र खे असांजो चैलेंज आहे। असांजे निमाज़ जो मुक़ाबिलो करे कोन सघंदा, 5 वक़्त पाबंदी जो मुक़ाबिलो करे कोन सघंदा, आज़ान जो मुक़ाबिलो करे कोन सघंदा, असांजे क़ुर जो मुक़ाबिलो करे कोन सघंदा। पर असां तव्हांखे चैलेंज ॾियूं था, काइनात जे तख़्ते ते असांजे बेरे ज़मज़म जो मुक़ाबिलो करे ॾिसो त ख़बर पए। सदियूं गुज़री चुकियूं आहिनि, सदियूं गुज़री चुकियूं आहिनि। दुनिया जा लखे करोड़े मुस्लमान, आउं चवां थो को मुस्लमान जो मासूम बच्चो बि अहिड़ो न हूंदो जंहिंजे पेट में ज़मज़म जो पाणी न हुजे। हर मुस्लमान जे घर में तबरुक ख़ातिर, बरकत ख़ातिर ज़मज़म जो पाणी मौजूदु आहे। केतिरा हाजी खड़ो अचनि था, केतिरा हाजी उते पीअनि था, लखे हाजी साल में थियनि था, करोड़े जेको इंसान बणिजी चुका हूंदा। एतिरो पाणी वापरायो वञे थो, अॼु ताईं उन खूह खे न कस आयो, उन जो ज़ाइक़ो तब्दील थियो आहे। हिन खां वधी बि ॿियो मौजो कहिड़ो थींदो? ख़ुदा जी ज़ात जो कसम, इन खूह ते बि कुफ्र एतिराज़ कया। बिला आख़िर सऊदी हुकूमत ते ख़ुदा रहम फरमाए, उन्हनि जे आला लेबाटलियुनि मां इन पाणी जी तस्दीक़ कराई। तॾहिं हुननि कुफ्र जे ॾंदे आंगुरियूं अची वियूं त हीउ रुगो पाणी कोन्हे बल्कि इहे ग़िज़ाब आहे, हीउ पाणी कोन्हे रुगी ग़िज़ाब आहे। इहा ई वजह आहे जो मोहम्मद रसूलुल्लाह फरमायो ज़मज़म जो पाणी उन खे उझाए थो, बुख खे ख़तमु करे थो। माओ ज़मज़म लिमा शुरिब लहू, ज़मज़म जो पाणी जेका नियत रखी पीतो वेंदो, अल्लाह उहा नियत क़बूल फरमाईंदो। ज़मज़म जो पाणी को मामूली कोन्हे। इन खां वधीक एज़ाज़ कहिड़ो हूंदो जो तोए मुंहिंजे हबीब मोहम्मद रसूलुल्लाह जे दिलि खे ज़मज़म जे पाणी सां धोतो वियो, साफ़ कयो वियो। मोहतरम साथियो, उन खां पोइ नबी अलैहि था मुंहिंजे सीने दिलि खे अंदरि रखी हिकमत ऐं ईमान सां भरे करे उनखे अंदरि रखियो वियो। यादि रखो, शक सदर, सीने जो चीरणु, दिलि जो ॿाहिरि कढणु, हाफ़िज़ बिन हजर रहमहुल्लाह फरमाइनि था 2 दफ़ा इहो वाक़ियो अॻु में थी चुको, 2 दफ़ा इहो वाक़ियो अॻु में थी चुको। अम्मा हलीमा जे घर में नबूत मिलण जे वक़्तु, ऐं 3 नंबर ते हीउ वाक़ियो थियो। हाफ़िज़ बिन हजर रहमहुल्लाह जे तहक़ीक़ जे एतबार सां अहिड़े नमूने सां मोहतरम साथियो, इन खां पोइ नबी अलैहि था ओती तो दाबतन, हिकिड़ो जानवर आंदो वियो जंहिंजो युकाल लहल बुराक, जंहिंखे बुराक चयो वञे थो। अबियदा सफ़ेद रंग जो जानवर हुयो। नबी अलैहि था हिकु रिवायत में ईअं बचे थो उन ते संज रखियल हुआ, उनखे मोहर ख़ूबसूरत जेको मुहार लॻल हुई। अची बीठो, जिब्राइल मूंखे चयो त अल्लाह जे रसूल ते सुवार थी। नबी अलैहि था मूं सुवार थियण जी कई। हुन जानवरनि जी आम फितरत आहे, टहण लॻो, टहण लॻो। तॾहिं जिब्राइल छा चयो? ख़ुदा जी ज़ात जो कसम, हिन खां वधीक एज़ाज़ तोए मुंहिंजे हबीब खे कहिड़ो हूंदो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नबी अलैहिस्सलाम जे बारे में छा चयो जिब्राइल? फमा रकिबक अहदुन अकरमु अलल्लाहि मिन्हु, ऐं बुराक अॼु तो ते जेका शख़्सियत सवार आहे, तोखे ख़बर आहे काइनात जे तख़्ते जे इंतिहाई मुकर्रम शख़्सियत आहे, अज़ीम तरीन शख़्सियत आहे। ए लफ़्ज़ जॾहिं बुराक जे कननि ते पए था, हदीस जा लफ़्ज़ आहिनि, जज़्बाती लफ़्ज़ न आहिनि, हदीस जा लफ़्ज़ आहिनि। बुराक जे जिस्म मां पघर निकिरी, पघर निकिरी, उन खां नबी अलैहि सवार थिया। बुराक रवानो थियो। नबी था तरफ़ ख़तमहू इंद अफ़सा तरफ़ही, उनजे क़दम जी विख जिते निगाह पइजे उते विख पइजे। राति जे चंद लम्हनि में बैतुल मुक़द्दस पइजी विया। केतिरा असांजा उलमा किराम इन जे विच में कई दास्तान ॿुधाईंदा आहिनि, पोइ किथे फलाणो मिलियो, किथे फलाणो मिलियो। सभु रिवायतूं अचनि थियूं लेकिन ज़ईफ़ आहिनि, उन्हनि ते कलाम आहिनि। अल्लामा अलबानी रहमहुल्लाह, इब्न हजर रहमहुल्लाह, उन्हनि तमामु सनदनि ते कलाम कयो आहे, जरह थियल आहे। हे मुस्तनिद तव्हांजे साम्हूं वाक़ियो ॿुधायां थो, रब काबा जो कसम, इहो वाक़ियो जेको सही तरीन रिवायतनि मां साबित आहे, जंहिंमें ज़रे क़िस्म जी का गुंजाइश कान्हे। नबी अलैहिस्सलाम बैतुल मुक़द्दस पहुतो। बैतुल मुक़द्दस पहुचण खां पोइ उते नबी अलैहिस्सलाम सवारी तां लथा आहिनि। जिब्राइल उन बुराक जी मुहार खणी करे उन पत्थर सां ॿधी, जंहिं पत्थर में अंबिया इकराम पंहिंजे सवारियुनि खे ॿधंदा हुआ। हदीस सां लफ़्ज़ अंबिया इकराम। बैतुल मुक़द्दस का मामूली सरज़मीन कोन्हे। अचो तव्हांखे बैतुल मुक़द्दस जी अज़मत ॿुधायां। नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था काइनात जे तख़्ते ते 3 मस्जिदूं आहिनि, 3 मस्जिदूं जंहिं सवाब जी नियत रखी करे तव्हां वञी सघो था। बाक़ी न मस्जिद आहे न को दुनिया जी का दरगाह आहे। मस्जिद बि कोन्हे त दरगाह छा थींदी? अल्हम्दुलिल्लाह, हीउ अक़ीदो तव्हां जमात अहल हदीस खां ॿुधंदा। असां चऊं था शायदि तव्हांखे नई ॻाल्हि लॻे, तव्हांखे तजुब लॻे, मके जे अंदरि तव्हांजो हज बि आहे, तव्हांजो उमरो बि आहे। तव्हां मके मां हज उमरो करे वापसि पंहिंजे वतन वरी अचो, तव्हांजो हज मुकमल आहे, तव्हांजो उमरो मुकमल आहे। ख़ुदा जी ज़ात जो कसम, मदीने जी सरज़मीन ते
न मक्के न जेको उम्रे जो को अरकान आहे, न हज जो को अरकान आहे। हा असां मस्त मदीने वञूं था, इहा नियत रखी कोन था वञूं नबी अलैहिस्सलाम जी क़बर जी ज़ियारत कंदासीं सवाब मिलंदो। असांखे अल्लाह जो रसूल ॿुधायो, पाण नबी इस्लाम ॿुधाए विया काइनात ते टे मस्जिदूं आहिनि। मस्जिद हराम जेका बैतुल्लाह जी मस्जिद आहे, मस्जिद नबवी जेका मदीने में मस्जिद आहे, मस्जिद अक़सा जेका इन खां उत्तर मस्जिद बैतुल मुक़द्दस जी मस्जिद आहे। ए टे मस्जिदूं बसि असां मदीने इन नियत सां वेंदा आहियूं त उते मुहम्मद रसूलुल्लाह जी मस्जिद में निमाज़ पढ़ंदासीं, जंहिंमें हिकु निमाज़ पढ़ण सां 1000 निमाज़नि जो अजर आहे। 1000 निमाज़नि जो हिन पाण पंहिंजी मस्जिद में 1000 दफ़ा निमाज़ पढ़ो, मस्जिद नबी में हिकु निमाज़ पढ़ 1000। हा मदीने वञण खां पोइ उते अल्लाह जे रसूल जे क़बर ते वञी करे दुरूद शरीफ़ पढ़णु, इहो सुन्नत रसूल खां साबित आहे। बाक़ी सफ़र करे वञणु क़बर जे लाइ इन जो असांखे क़ुरान हदीस मां को सबूत कोन थो मिले। मुस्लमाननि जे दिलि जे मथां इहा ॻाल्हि ज़रूरु गरी गुज़रंदी, लेकिन रब काबा जो क़स्म इहो अक़ीद आहे तौहीद आहे। अड़े मूंसां दोस्तो, मस्जिद हराम जेका बैतुल्लाह जी मस्जिद मके में आहे, इन में हिकु निमाज़ पढ़ण सां 1 लख निमाज़नि जो अजर आहे। 1 लख निमाज़नि जो। बैतुल मुक़द्दस जेका मस्जिद अक़सा आहे, इन में मुख़्तलिफ़ रिवायतूं अचनि थियूं, लेकिन सही तरीन रिवायत 250 निमाज़नि जो अजर, 250 निमाज़नि जो अजर बैतुल मुक़द्दस वारी मस्जिद में। हिकिड़ी इहा हैसियत हासिल आहे। नंबर 2, नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था काइनात ते तख़्ते ते ॿी मस्जिद जेका बनी सो बैतुल मुक़द्दस वारी मस्जिद बनी, मस्जिद अक़सा। पहिरीं मस्जिद हराम, साहबा फरमाइनि था अल्लाह जे रसूल इन ॿिन्ही में फ़ासिलो केतिरो आहे वक़्त जो? फरमाए 40 सना, 40 साल जो विच में वाक़फ़ो आहे। मोहतरम साथियो, मस्जिद अक़सा उहा मामूली कोन्हे जेके हिकु हदीस में अर्ज़ुल महशर चयो वियो आहे। महशर जो मैदान इन सरज़मीन खे क़रार ॾिनो वियो आहे। हिकु हदीस में चए थो मस्जिद अक़सा क़यामत खां पहिरीं अहिड़ो वक़्तु ईंदो जेकॾहिं माण्हू खे दुनिया जे कंहिं कुंड मां एतिरी जॻह मिली वञे पेर जे पब रखण जेतिरी, जितां हू बैतुल मुक़द्दस खे हीअ ॾिसी सघे, हीअ मथे क़दम करे ॾिसी सघे। ख़ैर मिन दुनिया में माफ़ी आहे, एतिरी जॻह दुनिया जेकी कुझु दुनिया में उन खां एतिरी जॻह क़ीमती आहे। मोहतरम साथियो, इहा मस्जिद अक़सा आहे। ख़ुदा जी ज़ात जो कसम ऐं चवंदो आहियां, अॼु बि जेकॾहिं मस्जिद अक़सा जे भर वारी ज़मीन, उते जे भर वारा जबल, अॼु बि जेकॾहिं ख़ुदा उनखे ॻाल्हाइण जी तौफ़ीक़ ॾे, रब काबा जो कसम हर जबल ॿुधाईंदो, हर ज़मीन जो टुकड़ो ॿुधाईंदो त मुंहिंजे भर मां फलाणो नबी गुज़रियो। अॼु जेकॾहिं बैतुल मुक़द्दस जी सरज़मीन जे कुर्ब जवार उते जूं क़बरूं खोलियूं वञनि, ख़ुदा जी ज़ात जो कसम उतां अंबिया किरामनि जा जिस्म निकिरंदा। इहा अज़ीम सरज़मीन आहे, अंबिया जी जेको सरज़मीन आहे। इहो बैतुल मुक़द्दस मुस्लमान जो क़िबले अव्वल आहे, मुस्लमान जो क़िबले अव्वल आहे। 16-17 महीना मदीने जे अंदरि मुस्लमान एॾां मुंहुं करे निमाज़ पढ़िया। इहा नबी अलैहिस्सलाम जे दौर खां पोइ उमर बिन ख़त्ताब जे दौर में हिनखे आज़ादी मिली, जंहिंजे करे उमर बिन ख़त्ताब खे फ़ातिह क़िबलतैन चयो वञे थो। उन खां पोइ सलाहुद्दीन अय्यूबी जे दौर में इनखे आज़ादी मिली। हिन वक़्तु जकड़ियल आहे कुफ़र जे कब्ज़े में। अल्लाह खां दुआऊं घुरंदा कयो, अल्लाह असांजे क़िबले अव्वल खे को अहिड़ो मुजाहिद पैदा कर जेको हुनखे आज़ादी नसीब फरमाए। अहिड़े नमूने सां दोस्तो इख़्तिसार न अर्ज़ कंदो हलां, हिते नबी अलैहिस्सलाम जिन 2 रकातूं पढ़ियूं, बाद रवात न चयो वापसी पढ़ियूं, लेकिन सही तरीन रिवायत ते पहिरीं दफ़ा पढ़ियूं, वेंदे पढ़ियूं। 2 रकातूं निमाज़ लाइ अंबिया किरामनि सां मुलाक़ात थी। अंबिया किरामनि जी वॾी जमात मौजूदु हुई। नबी अलैहिस्सलाम खे अॻिते आंदो वियो, नबी अलैहिस्सलाम खे निमाज़ जो हुकुम ॾिनो वियो, नबी साईं निमाज़ पढ़ाई। इन राति इन निमाज़ खां पोइ नबी अलैहिस्सलाम खे को तमगो मिलियो, एज़ाज़ मिलियो, जंहिंजो नालो आहे इमामुल अंबिया, माना नबियनि जो इमाम। निमाज़ पढ़ाए दंग कई नबी अलैहिस्सलाम। उन खां पोइ रिफ्रेशमेंट जंहिंखे चइजे उहो पेश कयो वियो। नबी अलैहिस्सलाम जे साम्हूं पाणी आंदो वियो, खीर आंदो वियो ऐं शराब आंदो वियो। ॿई प्याला नबी साईं पेश कया विया। नबी अलैहिस्सलाम खीर खे पसंदि कयो। जिब्राइल चयो अख़्तर तल फितरत, ऐं अल्लाह जा रसूल तव्हां फितरत खे पसंदि कयो आहे, फितरत खे पसंदि कयो आहे। उन खां पोइ नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था मूंखे चयो वियो हाज़ा मालिकु ख़ाज़िनु जहन्नम, ऐं नबी अलैहिस्सलाम ही जहन्नम जो फ़रिश्तो अथई, फसल्लिम अलैहि। जिब्राइल मूंखे चयो इन ते सलाम चओ। मूं कंधु फेरियो, अञा सलाम चयुमि कोन, तंहिंखां अॻु में हुन मूं ते सलाम चई विधो। हीअ बि एज़ाज़ आहे जो जहन्नम जो फ़रिश्तो मुंहिंजे हबीब ते सलाम चए। इहो एज़ाज़ आहे, इहो सुठो सोण आहे जो जहन्नम जो फ़रिश्तो चवे त सलाम अलैकुम, आई नबी तुंहिंजे मथां सलामती हुजे। जहन्नम खां सलामती, अज़ाबनि खां सलामती, अस्सलाम अलैकुम जी बेशुमार मानियाऊं आहिनि। बहरहाल ॾांहुं नथा हलूं। उन खां पोइ नबी अलैहिस्सलाम था
इते जो वाक़िया पूरा थिया। इतां खां जिब्राइल हाणे बुराक जो सफ़र पूरो थियो, सीढ़ी लॻाई वई, ख़ूबसूरत तरीन सीढ़ी। नबी अलैहि सलाम फ़अख़ज़ बियदी, जिब्राइल मुंहिंजे हथ खां वरितो, उन सीढ़ियुनि ज़रिए मथे रवाना थियासीं। सीढ़ियुनि ज़रिए बाद रिवायत में चए थो हिन ज़मीन खां आसमान जे विच जो फ़ासिलो 500 साल जो आहे। नबी अलैहिस्सलाम पहिरीं आसमान ते पहुता। हीउ आसमान तव्हांखे तंबू न लॻे, हीउ आसमान तव्हांखे का सख़्तु जेको बराबरि शइ न लॻे, हिन में सख़्तु ठोस शइ आहे, हिन में दरवाज़ा लॻल आहे। दरवाज़े ते पहुतासीं, दरवाज़ो लाक हुयो। चयो मननि त तूं केरु आहीं? जिब्राइल चयो जिब्राइल आहियां। चयो वमम्मा का तोसां गॾु केरु आहे? चवे थो मूंसां गॾु मोहम्मद रसूलुल्लाह आहे। रुगो एतिरो न, जिब्राइल खे मजाल जो नबी साईं जे मथे वठी वञे। साम्हूं जवाबु मिलियो उरसिल इलैहि, छा इन जे तरफ़ इहो पैगाम मोकिलियल आहे त इनखे मथे अचण जी इजाज़त आहे? जिब्राइल चयो त नाम, हा इनखे मथे अचण जो ख़ुदा जे तरफ़ां हुकुम आहे। पोइ दरवाज़ो खोलियो वियो, मरहबा चई वई, अहलन वसहलन जेके चइजे, पंहिंजी ज़बान में भली करे आया चइजे, मरहबा चई वई, नेमल मुजियो जा, मुबारक हुजे इन अचण वारे खे। पहिरीं आसमान ते आदम अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी। कंहिं चयो? जिब्राइल चयो हादा अबू का आदम, अय मोहम्मद रसूलुल्लाह, ही तुंहिंजो पीउ आदम अलैहिस्सलाम आहे। आदम अलैहिस्सलाम जे मथां मूं सलाम चयो, अस्सलामु अलैकुम। जॾहिं मूं सलाम चयो त आदम अलैहिस्सलाम छा चयो? मरहबन बेइब्न सालेह व नबी सालेह, मुंहिंजे सपूत पुट खे मरहबा हुजे, मुंहिंजे नबी सालेह पुट खे मरहबा हुजे। आदम अलैहिस्सलाम चयो। उहो साॼे पासे खिले थो, खाॿे पासे रोए थो। बिराल साॼे पासे पंहिंजा नेक माण्हुनि जा रूह ॾिसी करे, पंहिंजे औलाद जा रूह ॾिसी करे ख़ुशि थिए थो, खाॿे पासे जहन्नमिन जा रूह ॾिसी करे रोए थो। इहो मंज़र इते पूरो थियो। नबी अलैहिस्सलाम ॿिए आसमान ते पहुता। ॿिए आसमान ते पहुचण वक़्तु ईसा अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी। साॻी सिस्टम आहे, दरवाज़ो लाक आहे, इजाज़त सां खुलियो, मरहबा चई वई। ईसा अलैहिस्सलाम सां मिलिया। नबी साईं ॾाढा पारखू हुआ। नबी अलैहिस्सलाम था ईसा अलैहिस्सलाम उर्वा बिन मसूद सकफ़ी जहिड़ो मूंखे लॻो। उर्वा बिन मसूद हिकिड़ो सहाबी आहे, पर में उन जहिड़ो मूंखे लॻो। ऐं एतिरो ताज़ो हुयो, गोया के हींअर गुसल खाने मां वहिंजो पियो अचे, एतिरो ताज़ो हो ईसा अलैहिस्सलाम। ही उहो वक़्त जो पैगंबर आहे जेको आसमान ते मौजूदु आहे, आसमान ते मौजूदु आहे। क़यामत जी निशानी आहे, ज़िंदह मथे खजी वियो, क़यामत खां पहिरीं हिते ज़मीन ते ईंदो, क़ुरान हदीस मुताबिक़ ज़िंदगी जा फ़ैसिला कंदो, दज्जाल सां मुक़ाबिलो कंदो। ही दज्जाल जो कातिल आहे, दज्जाल मक़तूल आहे। अहिड़े नमूने सां नबी अलैहिस्सलाम तां टे आसमान ते पहुतसि। यूसुफ अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी। साॻी सिस्टम आहे, दरवाज़ा खुलिया, सलाम थियो, मरहबा थी, दरवाज़ो खुलण। उन खां पोइ ईसा अलैहिस्सलाम खे जॾहिं यूसुफ अलैहिस्सलाम खे ॾिसुमि, काद ओते शतरुल हुस्न, काइनात जो अधु हुस्न अल्लाह ताला यूसुफ अलैहिस्सलाम खे ॾिनो हो। नबी रसूल पियो पाण चवे त एतिरो यूसुफ अलैहिस्सलाम खे ख़ुदा हुस्न ॾिनो हो। अल्लाहु अकबर। लेकिन यादि रखो, मुंहिंजो हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम केतिरो हसीन हुयो, केतिरो हसीन हुयो। कंहिं चवण वारे चयो, कंहिं तारीख़ दान चयो, कंहिं ॾाहे चयो त मिस्र जे यूसुफ जे हुस्न खे ॾिसी मिस्र जे औरतुनि पंहिंजा हथ कपाए छॾिया, हथ कपाए छॾिया। लेकिन मोहम्मद करीम जे हुस्न खे ॾिसी अरब जे जवान पंहिंजूं जानियूं कटाए छॾियूं, पंहिंजा सिर कटाए छॾिया। मुंहिंजो नबी केतिरो हसीन हुयो। हिकिड़ो सहाबी आहे, 14 तारीख़ राति जी आहे, 14 तारीख़। आसमान ते को ककर कोन्हे, चंड साफ़ आहे, गोल मुकमल आहे। सहाबी चवे थो आसमान ना निहारियां थो, आसमान जो चंड ख़ूबसूरत आहे या ज़मीन जो चंड ख़ूबसूरत आहे? वरी नबी ना निहारियां, वरी आसमान ना निहारियां। बिला आख़िर फ़ैसिलो कनि त असांजे ज़मीन जो चंड मोहम्मद रसूलुल्लाह हसीन आहे, आसमान जा चंड तोखां। एतिरो मुंहिंजो नबी हसीन। उन खां पोइ चौथे आसमान ते पहुतासीं। उते हज़रत इदरीस अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी। अहिड़े नमूने सां 5 आसमान ते पहुतासीं। हज़रत हारून अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी। 6 आसमान ते पहुतासीं। मूसा अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी। मूसा अलैहिस्सलाम जे बारे में नबी अलैहिस्सलाम फन था जहिड़ो करे शनुआ क़बीले जो माण्हू हुजे, जहिड़ो करे शनुआ क़बीले जो माण्हू हुजे। इंसाननि जूं शिकिलूं हिक ॿिए सां लभंदियूं अचनि। क़ुरान चई छॾियो न, इल्ला रिजालन नूही इलैहिम, तमामु अंबिया इकराम इंसान हुया, मर्द हुया। मोहतरम साथियो, मूसा अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी। जॾहिं उतां रवानो थियसि तॾहिं मूसा अलैहिस्सलाम खे रुअण अची वियो, रुई पियो। तॾहिं चयो वियो मूसा रुए छो थो? चवे थो रुआ इन करे थो या रब हादल गुलाम अल्लज़ी बअस्तहु बादी, ऐं मुंहिंजा परवरदिगार ही छोकिरो जेको मूंखां पोइ तो नबी बनायो, यदखुलु मिन उम्मती अक्सरो व अदखुलु मिम्मा यदखुलु मिन उम्मती अल जन्नत, हिन जी उम्मत मुंहिंजी उम्मत खां वधि में वधि जन्नत में दाख़िल थींदी। तंहिंजे करे हिन ते हसद खाईंदे न,
बल्कि पंहिंजे पाण जी उम्मत ते पछता खाईंदे मूसा अलैहिस्सलाम खे रुअण अची वियो। मोहतरम साथी, इन खां पोइ 7 आसमान ते पहुतो, हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी। इते बि साॻी अंदाज़ अपनायो वियो। छा चयो वियो? हादा अबू क इब्राहिम, ऐं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिब्रील चयो, हीउ तुंहिंजो अबो इब्राहिम आहे। नबी अलैहिस्सलाम इब्राहिम जे ख़ानदान खां, अॻिते इस्माइल उन जे ख़ानदान खां मोहम्मद रसूलुल्लाह आहे। इन करे अबू क इब्राहिम चयो वियो, हीउ तुंहिंजो पीउ इब्राहिम अलैहिस्सलाम आहे, सलाम वारियो। नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था, जॾहिं इब्राहिम खे ॾिठुमि कान्नहु साहिबुकुम, उहो अहिड़ो लॻो ॼणो तव्हांजो साथी हुजे, माना मोहम्मद रसूलुल्लाह जहिड़ो। नबी साईं पंहिंजे तरफ़ इशारो करे चयो, इब्राहिम जी शिकिल मुआरी शिकिल बराबरि आहे। इते हिकिड़ो दलील असांखे मिले थो, इहा नस्ल जूं रगूं किथां छिकीनि थियूं, सदियूं गुज़री चुकियूं। अॼु असांजे ख़ानदान में कंहिंजो पुटु पैदा थिए, माउ जे शिकिल ते न हुजे, पीउ जे शिकिल ते न हुजे, फौरन एतिराज़ थी वेंदा आहिनि त हीउ ज़िना जो औलाद आहे, के पाक दामन ते इल्ज़ाम लॻी वेंदा आहिनि। यादि रखो, हीउ सदियुनि जो विछोड़ो आहे, सदियुनि जो ज़माना गुज़री चुका। किथे इब्राहिम अलैहिस्सलाम, किथे मोहम्मद रसूलुल्लाह। नबी चवंदा, जॾहिं इब्राहिम खे ॾिठुमि हू बहू शिकिल में मूं जहिड़ो लॻो, मूं जहिड़ो। उन खां पोइ नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था, इब्राहिम अलैहिस्सलाम बैतुल मुक़द्दस खे टेक लॻायो वेठो आहे, बैतुल महमूर खे। इहो बैतुल महमूर मलाइकनि जो क़िबलो आहे, सिधो बैतुल्लाह खां मथे आहे। नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था, एतिरो सिधो मथे आहे, जेकॾहिं बैतुल महमूर विच में आसमान न हुजनि, उतां टुटे किरे सिधो अची बैतुल्लाह जी छित ते किरे। इन खां वधीक बि सिधाई कहिड़ी हूंदी? उन खां पोइ रोज़ानो बैतुल महमूर खे 70,000 फ़रिश्ता तवाफ़ कनि था, हिकु दफ़ा करे वञनि, वरी क़यामत जे ॾींहं ते मौक़ो न मिलंदो। अंदाज़ो लॻायो, हिन बैतुल्लाह जी पाण केतिरा दफ़ा पाण उमरा करे चुकासीं, तवाफ़ करे चुकासीं, रूबरू करे चुकासीं, लेकिन हुते इन मां तव्हां अंदाज़ो लॻायो अल्लाह जी केतिरी मख़लूक मलाइक मौजूदु आहे। तो मुंहिंजे इबादतनि जी ख़ुदा खे कहिड़ी परवाह। ऐं चवां थो, मलाइकनि जी इबादत जी बि ख़ुदा खे परवाह कोन्हे। अल्लाह समद, अल्लाह बेनियाज़ आहे, अल्लाह बेनियाज़ आहे। अहिड़े मूंसां दोस्तो, इब्राहिम अलैहिस्सलाम जी मुलाक़ात खां पोइ नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था, ऐं शरीफ़ुल अक़लाम ते सिदरतुल मुंतहा ते पहुतुसि। सिदरा जी माना ॿेर, मुंतहा माना इंतिहा वारी जॻह। ॿेर जो वणु हो, जंहिंजा पन हाथी जे कननि जेॾा, जंहिंजा ॿेर हजर जे मटकनि जेॾा। नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था, बाक़ी उनजो हुस्न, उन ते जेके तजलियूं किरी पे मलाइकनि जूं आया पे विया पे, उन्हनि जी तजली जे बारे में दुनिया जी का ज़बान अहिड़ी कोन्हे जो सिदरतुल मुंतहा जे ख़ूबसूरती खे बयानु करे सघे। नबी से पियो चवे, क़ुरान चयो, इज़ यक्शा सिदरत मा यक्शा, जंहिं ॿेर खे ढकियो से ढकियो, एतिरी उहा ख़ूबसूरत वणु आहे। हीउ इंतिहा वारो वणु, आसमान खां अहकाम, अल्लाह खां अहकाम इते लहनि, हितां जा अमल किरदारु उते पहुचे, उते सिस्टम लिखियो वञे थो। उन खां पोइ नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था, इन सिदरतुल मुंतहा वटि 4 नहरूं निकिरनि थियूं, 4 नहरूं। बाद रिवायत में चए थो 2 नहरूं उन में दुनिया जो नीलो फ़रात करार ॾिना वञनि था। बाद रिवायत में चए थो, ए 4 नहरूं, हिकिड़ी पाणी जी नहर, ॿी माखी जी नहर, टी शराब जी नहर, चौथी खीर जी नहर। जिब्रील फरमायो त इते नबी अलैहिस्सलाम हदीस में चए थो, इते वरी नबी अलैहिस्सलाम खे 3 शयूं पेश कई हुई, खीर पेश कयो हुयो, शराब पेश कयो हुयो, माखी पेश कई वई। ए 3 जॾहिं नबी अलैहिस्सलाम हुते 2 शयूं पेश कई हुई बैतुल मुक़द्दस में, हिते 3 शयूं पेश कई हुयूं। इते बि नबी अलैहिस्सलाम जॾहिं खीर खे पसंदि कयो, तॾहिं जिब्रील छा चयो, अख़्तर तल फितरत, ऐं मोहम्मद रसूलुल्लाह, जेकॾहिं तूं खीर खे छॾे शराब खे चाहीं हा, ग़वत उम्मतो का, तुंहिंजी उम्मतनि में ग़रक़ थी वञे हा। छो त उन वक़्तु त हलाल हुयो न, पर पोइ बि नबी अलैहिस्सलाम खीर खे पसंदि कयो, शराब खे पसंदि कोन कयो। मोहतरम साथियो, उन खां पोइ शरीफ़ुल अक़लाम जी जॻह ते पहुतुसि, जिते मलाइक तमामु किरदार लिखी रहिया आहिनि, किरामन कातिबीन, जेके असांजा किरदार अमल आहिनि, हिसाब किताब आहिनि, तक़दीरूं आहिनि। शरीफ़ुल अक़लाम माना कलमनि जे फिरण जो आवाज़, उते पहुतुसि। उन खां पोइ नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था, इते जिब्राइल मूंखे असली सूरत में ॾिसो वियो, असली सूरत में 600 जंहिंजा पर हुआ, 600 पर। जिब्राइल 2 दफ़ा नबी अलैहिस्सलाम खे असली शिकिल में ॾिसो वियो। हिकिड़ी ज़मीन ते नबी अलैहिस्सलाम ॾिठो, उभरंदी तरफ़ खां पूरो पासो जिब्राइल भरे छॾियो आहे। ॿियो इहो, इते नबी अलैहिस्सलाम जिब्राइल असली सूरत में ॾिसो वियो। यादि रखो दोस्तो, अॼु केतिरा असांजा साथी चवनि था, सुम दना फत दल्ला फ़कान काब कौसैन औ अदला, इहा आयत पेश कंदे पंहिंजो तर्जुमो कनि था, ख़ुदारा क़ुरान मुहम्मद रसूलुल्लाह ते नथो, क़ुरान सहाबा सम्झो, तव्हां फ़हमे सहाबा खां छो नथा साबित कयो, पंहिंजी तफ़सीर छो था कयो। नबी अलैहिस्सलाम जो सहाबी, सही बुखारी जी हदीस आहे,
अब्दुल्ला बिन मसूद खां जॾहिं पुछियो वियो सुम दनाफ़त दिल्ला, जेको क़रीब आयो तमामु क़रीब आयो ॿिनि कमाननि जे वेझो आयो, उन मां मुराद केरु आहे? जे अब्दुल्ला बिन मसूद पियो चवे, जेको मुफ़स्सिर क़ुरान आहे, चवे थो इन मां मुराद जिब्रील अमीन आहे। अल्लाह सां मुलाक़ात मक़सदु कोन्हे, अल्लाह सां मुलाक़ात मुहम्मद रसूलुल्लाह जी महराज वारी राति कोन थी आहे। क़ुरान हदीस मां सबूत आहे। अम्मा आयशा रज़ी अल्लाह अन्हा खां, सही बुखारी जी हदीस आहे, मसरूक ताबई पुछे थो, अम्मा हल रहे त रब का, छा मुहम्मद रसूलुल्लाह महराज वारी राति अल्लाह खे ॾिठो? तॾहिं अम्मा आयशा विहणे ते टेक लॻाए वेठल हुई, सिधी थी वेठी, चई पुट अहिड़ी ॻाल्हि के हिते लिंग कांडारजी विया आहिनि, जेको माण्हू टे ॻाल्हियूं कंदो उन अल्लाह ते कूड़ हयो। टे ॻाल्हियूं अॼु असांजे मुआशिरे में आहिनि, महराज नबी ते फिदा थियण वारा, महराज नबी जे राति खे मल्हाइण वारा, महराज नबी जे ॾींहं खे रोज़ो रखण वारा। अॼु असां में उहे अक़ीदा पिया था वञनि था जेके आके अक़ीदा महराज नबी जी राति में उनजी मुखालफ़त कई हुई अक़ीदनि जी। नबी अलैहिस्सलाम असांखे छा ॿुधायो? अम्मा आयशा चवे थी, जंहिं माण्हू टिनि ॻाल्हियुनि जी तस्दीक़ कई उन माण्हू अल्लाह ते इल्ज़ाम हयो। पहिरीं ॻाल्हि, जेको चवे थो इन राति मुहम्मद रसूलुल्लाह, इन राति मुहम्मद रसूलुल्लाह पंहिंजे रब सां मुलाक़ात कई, पंहिंजे रब सां मुलाक़ात कई। यादि रखो, इन राति मुहम्मद रसूलुल्लाह अल्लाह सां मुलाक़ात कोन कई, एॾो कूड़ कयो अल्लाह ते। नंबर ॿ, जंहिं चयो मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शरीयत में का ॻाल्हि लिकाई आहे, शरीयत में का ॻाल्हि लिकाई आहे, त यादि रखो उन माण्हू बि पंहिंजो पाण नबी अल्लाह जी ज़ात जे मथां इल्ज़ाम हयो। टी शइ विसरे थी। मिसाल चवण जो मक़सदु इहो आहे, इस्लाम असांखे इन शइ जो दर्स ॾिनो आहे त इन राति मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे रब सां मुलाक़ात कोन कई। हदीस अचे थी, राय तो नूरन, मूं नूर ॾिठो। ऐं तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां, हीउ ज़िम्मेदार स्टेज आहे। राय तो नूरन, मूं नूर ॾिठो, इन मां मुराद हिजाब हू नूर, अल्लाह ताला जा पर्दा नूर आहिनि। अल्लाह सां मुलाक़ात मक़सदु कोन्हे, अल्लाह खे रूबरू ॾिसणु मक़सदु कोन्हे, इन मां मुराद अल्लाह ताला जा पर्दा आहिनि। अहिड़े नमूने सां दोस्तो, इन राति नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था, मूंखे तोहफ़ा ॾिना विया, 5 निमाज़ूं मूंखे ॾिनियूं वयूं, 5 निमाज़ूं। इन राति मूंखे सूरह बक़रा जूं आख़िरी 2 आयतूं आमन रसूल खां शुरू थियनि थियूं, ए 2 आयतूं ॾिनियूं वयूं, अज़ीम आयतूं। मुस्लमानो यादि करियो, अॼु दुनिया जा डाइजेस्ट यादि आहिनि, असांखे मलाह यादि आहे, असांखे भिटाई यादि आहे, असांखे दुनिया जा वॾा दास्तान यादि आहिनि, पर यादि न आहे त क़ुरान यादि कोन्हे, यादि न आहे त हदीसूं यादि कोन्हे, दुआऊं यादि कोन्हनि। ख़ुदारा आमन रसूल ला युकल्लिफुल्लाह, ए 2 आयतूं यादि करियो। मुहम्मद रसूलुल्लाह फरमाइनि था, इहो 2 आयतूं जेको राति जो पढ़ी सुम्हंदो काफ़ी थी वेंदियूं, उन लाइ काफ़ी थी वेंदियूं। इन काफ़ी जा बि कई तर्जुमा कया विया आहिनि, हर मुसीबत खां काफ़ी, हर राति जे इबादत खां काफ़ी, बेशुमारनि जा मक़सद आहे। अहिड़े नमूने सां दोस्तो, इन राति इहो बि एज़ाज़ हिन उम्मत खे मिलियो, जेको शिरक न कंदो अल्लाह ताला उनखे माफ़ फरमाईंदो, शिरक न कंदो। मतिलबु साथियो, कहिड़ो एज़ाज़ आहे। मुशरिक माण्हू लाइ जन्नत हराम आहे, हू दोज़खी आहे। पर इन में एतिरो ज़हन में रखो, मुशरिक मुवहिद माण्हू, तौहीद वारो माण्हू जहन्नम में वञी सघे, बिल्कुलु अल्लाह ताला उनखे जहन्नम में दाख़िल करे उन्हनि जे गुनाहनि जे वजह सां। पर हमेशह लाइ मुवहिद माण्हू जहन्नम में कोन रहंदो, हमेशह उनजो ठिकाणो जन्नत आहे। इहा ज़हन में रखो। अहिड़े नमूने सां इन राति हिकिड़ो कानून पास थियो, मन हम बेहसनातिन, जंहिं नेकी जो इरादो कयो, नेकी कयई कोन, नेकी लिखिजी वेंदी, कयई 10 दर्जा मिलंदा। इहा ई वजह जो अॼु तूं क़ुरान हिकिड़ो हर्फ़ पढ़े 10 नेकियूं, रोज़ो हिकिड़ो रखे 10, निमाज़ हिकिड़ी पढ़े 10, माना हाणे काइनात ते इहो कानून मंज़ूर थी चुको उम्मत मुहम्मद लाइ। हर नेकी चाहे कहिड़ी बि नेकी हुजे, पोइ उन जा अलॻि एज़ाज़ अलॻि आहिनि। निमाज़ जमात सां पढ़ूं 27 दर्जा, पर अलॻि निमाज़ जेकर अकेले सिर पढ़ूं था, तॾहिं बि हिकिड़ी निमाज़ 5 निमाज़नि जे 10 निमाज़नि जे वध, 5 निमाज़ूं पाण पढ़ूं था न, इहे 50 निमाज़नि जे वध आहिनि। हिकिड़ो रमज़ान जो महीनो रोज़ा रखूं था न, इहे 10 महीननि जे बराबरि आहिनि। तॾहिं त नबी साईं चयो, जंहिं शवाल जा गॾु 6 रोज़ा मिलाया, उन 12 महीना रोज़ा रखिया, माना रमज़ान जा रोज़ा 10 महीननि जे बराबरि, हो 6 रोज़ा 2 महीननि जे बराबरि। हर नेकी इन राति जो कानून पास थियो। अहिड़े मूंसां अॻियां छा, जंहिं बुराई जो इरादो कयो लिखबी कोन, जंहिं बुराई कई उहा हिकिड़ी बुराई लिखी वेंदी, फ़क़ति हिकिड़ी बुराई। इन खां पोइ दोस्तो, नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था, इन राति उन खां पोइ आउं जन्नत में दाख़िल कयो वियसि, जन्नत में वञा थो। अजीब नज़ारा आहिनि। जन्नत में कौसर नाले हिकिड़ी दरिया आहे, उन तां मुंहिंजो गुज़रण थियो, जंहिंजो मैसर जे मैदान में
हिकिड़ो खूह आहे जेका अंडरग्राउंड लाइन महशर जे मैदान में वञे थी। नबी अलैहिस्सलाम उते महशर जे मैदान में पंहिंजे उम्मत जे मुतबे सुन्नत माण्हुनि खे, मुवहिद माण्हुनि खे इन आबे कौसर खां पीआरींदा। नबी फरमाइनि था जे हिकिड़ो पियालो मूंखां पी वरितो न, महशर जो मैदान 50,000 साल भले बीठो हुजे पर उनखे लम यज़्म अबदा, जन्नत में वञण ताईं उनखे उञ तंग न कंदी। एॾो अज़ीम पाणी आहे, इन जी नहर नबी से जन्नत में ॾिठी। अहिड़े नमूने सां नबी अलैहिस्सलाम जन्नत में दाख़िल थिया। फरमायो रुमैसा अबू तलहा जी घरवारी हिकिड़ी काइनात नेक तरीन माई थी गुज़री आहे, उन औरत खे मूं ॾिठो। अहिड़े नमूने सां नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था बिलाल जे क़दमनि जो आवाज़ मूं जन्नत में ॿुधो। अहिड़े नमूने सां नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था जन्नत जे अंदरि हिकिड़े महल खां मूंखे ख़ुशबू आई। जिब्रील चयो, जिब्रील खां पुछियुमि इहो महल कहिड़ो आहे? चई इहो महल फिरौन जी उन बानीअ जो आहे जेका फिरौन जी धीअ खे कंगी ॾेई रही हुई। कंगी पट ते किरी, तॾहिं हुन पढ़ियो बिस्मिल्लाह, तॾहिं हुन फिरौन जी जेको धीअ चयो त इन बिस्मिल्लाह मां मुराद बाबा। चई बाबा न, तुंहिंजो पे न, बल्कि मुंहिंजो रब आसमाननि जो जेको तुंहिंजे पीउ जो बि रब आहे। ए लफ़्ज़ चई फिरौन ते रस पए था। उन अलाह जी पानी ते उन तरह तरह जूं तकलीफ़ूं हुनखे हिकिड़ी देग में जलायो। तारीख़ जो डिघो वाक़ियो उलमा खां पुछी वठिजा। उन खां पोइ हुन पाण खे जलायो वियो, हुन बचनि सूधो, हुनखे क़बर में उनजूं हॾियूं दाख़िल कयूं हुनजे वसियत मुताबिक़। उन औरत जो महल जन्नत जे अंदरि आहे। अहिड़े नमूने सां नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था इन राति आउं हिकिड़े महल वटां गुज़रियसि, मूं सम्झो त मुंहिंजो महल आहे, पर चयो वियो त उमर बिन ख़त्ताब जो आहे। दाख़िल थियण जी कयमि, पर ॿुधायो वियो त हीउ उहो महल आहे। अंदरि ॾिसां त हिकिड़ी औरत विज़ू करे रही आहे। पोइ मूंखे हया थियो, आउं अंदरि दाख़िल कोन थियसि। हज़रत उमर चयो त अल्लाह जे रसूल, छा मूं ते तव्हांखे हया अची वियो? आउं तव्हांजे मथां गैरत खाईंदुसि छा? अहिड़े नमूने सां फरमाए दौलख जो दीदार कयुमि, दौलख जा नज़ारा ॾिसा विया। अंदरि दाख़िल थियण जो हुकुम हदीस में कोन थो अचे, नज़ारा ॾिसा विया। हिकिड़ी गिलाखोर क़ौम जेको पंहिंजो पाण खे चीरे फाड़े रही आहे, चयो वियो त गिलाखोर क़ौम आहे। हिकिड़ा अहिड़ा इंसान जंहिंजा बाहि जे कैंचिन सां उनजूं ज़बानूं कटियूं वयूं। चयो वियो त हे त उम्मत जा ख़तीब आहिनि जेके माण्हुनि खे नेकी जो हुकुम कंदा हुआ, बुराई खां रोकींदा हुआ, पाण अमल कोन कंदा हुआ। अहिड़े नमूने सां दौलख जो दारोगो मूंखे ॾसियो वियो, दज्जाल मूंखे ॾसियो वियो। हिकिड़ो माण्हू ॾिसो जंहिंजी ॻाढ़ियूं अखियूं हुजनि, ॻाढ़ियूं अखियूं हुजनि, गुडाईदार वार हुजनि, इंतिहाई ख़ौफ़नाक हालत में हुजे। चयो वियो त मोहम्मद रसूलुल्लाह हीउ उहो शख़्स आहे जंहिं साले अलैहिस्सलाम जे उठीअ खे कपियो हो, उन अज़ीम मुअज़िज़े खे। छो त हीउ बि मुअज़िज़ो आहे न, उन अज़ीम मुअज़िज़े जो इनकारी कातिल हीउ जेको साले अलैहिस्सलाम जे दौर जो शख़्स आहे जंहिं साले जे उठीअ खे कपियो हो। बसि एतिरा नज़ारा आहिनि। अॼु इन मैदान में केतिरा वाक़िया पेश कया वञनि था। पोइ हे दौलख जा नज़ारा ॾिसा विया, हे जन्नत जा नज़ारा ॾिसा विया। सभु रिवायतूं ज़ईफ़, सभु रिवायतूं अहले कलाम खां आहिनि। अहिड़े नमूने सां दोस्तो मोहम्मद रसूलुल्लाह जी वापसी थी। नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था जंहिं बि मलाइक जे मजलिस खां गुज़रस ते मुर उम्मत क़बिल हिजामते, मुर उम्मत क़बिल हिजामते। हर मलाइक जे टोली मूंखे चयो अथई तुंहिंजी उम्मत खे चओ सिंगी लॻाइनि, सिंगी हजामत कराइनि। सिंगी लॻाइण हीउ उहा सुई आहे, हीउ उहा जेको रुमण आहे जंहिंसां ख़राबु रतु कढियो वञे थो। ख़राबु रतु यादि रखो, हीउ हिकमत जो इलाजु आहे। अॼु बि वॾनि वॾनि शहरनि में इहो इलाजु हले थो। हीउ हिकमत जो अज़ीम तरीन इलाजु आहे। इहो इलाजु मुस्लमानो सुनत खां साबित आहे। करायो न ॼाण केतिरनि बीमारियुनि जो इलाजु इन सिंगी में रखियल आहे, सिंगी में रखियल आहे। अहिड़े नमूने सां नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था वापसि आयसि। इब्राहिम अलैहिस्सलाम मूंखे चयो तुंहिंजे उम्मत खे सलाम चइजि, जन्नत जी ज़मीन मिठी आहे, वारियासी ज़मीन आहे, पर उन में जेकॾहिं मिठी वारियासी ज़मीन में पाण जहिड़ा बाग़ात लॻाइनि था त पढ़नि सुभान अल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा वल्लाहु अकबर। ॿी हदीस में चए थो पढ़नि ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह। अहिड़े नमूने सां नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था अॻियां मूसा अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी। मूसा अलैहिस्सलाम सां छा मिलियो तोहफ़े में? चई 50 नमाज़ूं मिलियूं। चई घटाए, मूंखे तजुर्बो आहे तुंहिंजी क़ौम पढ़ी कोन सघंदी। नबी साईं घटाईंदो वियो, घटाईंदो, आख़िर में 5 अची बचियूं। मूसा अलैहिस्सलाम फरमाइनि था नबी अलैहिस्सलाम केतिरियूं रहियूं आहिनि? चई 5। चई अञा बि घटाए। नबी अलैहिस्सलाम छा चयो ऐं असांजा दोस्त छा चवंदा आहिनि? अञा न नबी साईं हिकिड़ो फेरो ॾे हा। लेकिन दोस्तो मोहम्मद रसूलुल्लाह छा चयो? इस्तहया थो मिर रब्बी, मूंखे रब वटि हाणे वेंदे हया थो थिए। ओ महराज नबी जे राति खे मल्हाइण वारा मुस्लमान 5 वक़्त नमाज़ तो ते फ़र्ज़ आहे, अॼु पढ़ी थो। अहिड़े नमूने सां दोस्तो वापसी में नबी अलैहिस्सलाम जिन मके में पहुता, वॾो ममण मची वियो, वॾो ममण मची वियो। मके में जॾहिं नबी अलैहिस्सलाम इहा ॻाल्हि ओपन कई त राति जे चंद लमन में बैतुल मुक़द्दस पहुतसि, आसमान ते पहुतसि। बार बार मुशरिकीन मक्का पुछण लॻा त भला ॿुधाए इहो कीअं थो थी सघे? बार बार पुछो त मतां ई ॻाल्हि तां फिरी न वञे। नबी साईं निशानियूं ॾिनियूं, एतिरे क़द्र जो पुछूं त बैतुल मुक़द्दस आहे कहिड़ो? अॼु हिन मस्जिद में तव्हां 5 वक़्त नमाज़ पढ़ो पिया, पर आउं तव्हां खां पुछां मस्जिद साद बिन नबी वक़ास जूं दरियूं केतिरियूं आहिनि, हिन में पखा लॻल केतिरा आहिनि? इहे माण्हू जे ज़हन में कोन हूंदा आहिनि।
नबी अलैहिस्सलाम खां इन क़िस्म जा सुवाल कया विया, बैतुल मुक़द्दस आहे कहिड़ो? पर मोहम्मद रसूल फरमाइनि था फजलल्लाहु लियल बैतुल मक़दस, अल्लाह मुंहिंजे साम्हूं बैतुल मुक़द्दस खे आंदो। हू फिरंदो वियो, लाइव नशर शुरू थी वई। ऐं चवंदो या कुर्बान साहबा था जिन इन्हनि ॻाल्हियुनि खे सम्झो। अॼोके दौर में सम्झण इहो शयूं आसान आहिनि। लाइव नशर शुरू थी वई। अॻियां बैतुल मुक़द्दस अकील जे घर वटि अची बीठो, हू घुमंदो वञे, हो मूंखां सुवाल कंदा वञनि, ऐं सुवालनि जा जवाब ॾींदो वञा, पर अकुल परस्त किथे था मञी सघनि। जॾहिं अबू बकर वटि पहुता मुशरिकीन मक्का, अबू बकर अॼु साथी तो जो अहिड़ियूं ॻाल्हियूं तो करे, हाणे तूं कोन मञींदे। चए कहिड़ी? चवे थो राति बैतुल मुक़द्दस पहुतुसि, उतां आसमान ते पहुतुसि। अबू बकर चए थो ॻाल्हि करे थो या तव्हां था चओ? छो त ॻाल्हि त वॾी आहे वाकई। तरे चओ हा तुंहिंजो साथी थो चवे। चए जेकॾहिं मुंहिंजो साथी चओ तवे त हीअ त ॻाल्हि नंढी आहे, इन खां वॾियूं अबू बकर मञे चुको आहे। जेकॾहिं मुंहिंजे हबीब ॻाल्हि कयूं आहिनि त मुंहिंजे हबीब जी ॻाल्हि सची आहे। सुभान अल्लाह। मोहतरम साथियो, इते नुक़्तो आहे असांजे लाइ, दीन जो तालुक़ अकुल ते कोन्हे। ओ दीन खे अकुल से भेटण वारो, दीन जो तालुक़ अकुल ते कोन्हे। जोराबनि ते मथा मसा करणु, हज़रत अली कोन चयो जेके दीन जो तालुक़ अकुल ते हुजे हा जोराबनि ते मथा मसो कयो वञे हा। जॾहिं हेठा कंदे मूं नबी सिंह खे ॾिठो त मालूम तो दीन जो तालुक़ अकुल ते कोन्हे। महराज नबी खे अकुल सां भेटण वारा, क़ब्र जे अज़ाब खे अकुल सां भेटण वारा, महशर जे मैदान खे अकुल सां भेटण वारा, मलाइकनि खे, अल्लाह खे, ए सभु ग़ैब जूं शयूं आहिनि। अकुल में त का बि ग़ैब जी शइ कोन ईंदी, अकुल सां न भेट। ॿिए नंबर ते हिते असांखे नुक़्तो मिले थो, क़ुर्बान वञो साहबा जे ईमान था। ओ साहबा जे गुस्ताखी करण वारा ज़ालिमा, हिन खां वधीक ॿियो साहबा जो ईमान कहिड़ो हूंदो जो नामुमकिन शइ खे उन वक़्तु ईमान में आणे विधऊं। अॼोके दौर में त आसान आहे। अॼु जेकॾहिं असां अॻी निमाज़ मस्जिद साद बिन अबी वक़ास मदीने जे अंदरि अदा कयूं, विची निमाज़ असां कराची में पंहिंजी पढ़ूं, सांझी निमाज़ असीं वञी मके में पढ़ूं, सुमोनी निमाज़ वञी मदीने में पढ़ूं, इहा अॼु असांजे लाइ त आसानी आहे। रब काबा जो कसम, अॼोके दौर जी तरक़ी असांखे ॿुधाए सघे थी त महराज नबी जो वाक़ियो सचो आहे। ऐं इंसान तुंहिंजी तरक़ी राति जे ॾींहं जे चंद लम्हनि में तोखे मदीने मके हितां पाकिस्तान जी सरज़मीन खां पहुचाए सघे थी। छा रब जे बुराक में ताक़त कोन हुई जो मोहम्मद रसूल खे राति जे चंद लम्हनि में बैतुल मुक़द्दस पहुचाए? अॼु तो मुंहिंजी लिफ्ट जेकॾहिं 100 मंज़िल रखियल आहे, 100 मंज़िल ते लिफ्ट लॻल आहे, बटण हणूं था त पहिरीं मंज़िल, ॿी मंज़िल, 10 मंज़िल, 30 मंज़िल, 60 मंज़िल, 100 मंज़िल। जेकॾहिं तो मुंहिंजी लिफ्ट एतिरी तरक़ी करे चुकी आहे जो बटण सां लम्हनि खे पार करे 100 मंज़िल ते पहुची सघे थी, छा ख़ुदा जे मेराज में, सीढ़ीअ में, उन मेराज वारी लिफ्ट में ताक़त कोन्हे जो मोहम्मद रसूल खे हज़ारे मैलनि जा फ़ासिला राति जे चंद लम्हनि में कराए? अॼोके दौर जी तरक़ीअ इन ॻाल्हि खे साबित कयो त मेराज हक़ आहे, मेराज सचो आहे। अहिड़े नमूने सां दोस्तो, महराज नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जेके माण्हू चवनि था इहो ख़्वाब आहे, इहो इन ॻाल्हि जो दलील इते ई आहे त जिन अकुल सां भेटियो, जेकॾहिं ख़्वाब हुजे हा त उहा अकुल खां ॿाहिरि शइ न हुजे हा। अहिड़े नमूने सां महराज नबी साबित करे थो त मोहम्मद रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बशर हुयो, मोहम्मद रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नूरी मख़लूक न हो। जेकॾहिं नूरी मख़लूक हुजे हा त मौजज़नि ॾियण जी कहिड़ी ज़रूरत आहे? महराज नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साबित करे थो त मोहम्मद रसूल आलिमुल ग़ैब कोन हो। अॼु केतिरा माण्हू आलिमुल ग़ैब चवनि था, आलिमुल ग़ैब हो त आसमान ते घुराइण जी ज़रूरत कहिड़ी? आसमान ते घुराइण जी ज़रूरत कई? बेशुमार दलील मिलनि था, दर्स मिलनि था त ख़ुदा महराज कॾहिं बि थियो, असांजो हुन सां ताल्लुक़ कोन्हे। असांजो ताल्लुक़ इन ॻाल्हि सां हुजे, हीउ अज़ीम मौजूदो आहे, इन में मोहम्मद जी सदाकत साबित थिए थी, सहाबा जे ईमान खे सलाम हुजे। हिन मां जेके नसीहतूं दर्स मिलनि था उन मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारियूं। टाइम ज़रूरु थी चुको आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे हिन बाबरकत मुक़द्दस मजलिस में जेके चंद हक़ीक़तूं क़ुरान हदीस जी रोशनी में ॻाल्हि कयूं, अल्लाह ताला इन्हनि ते ईमान आणण जी तौफ़ीक़ था फ़रमाए, इन मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारण जी तौफ़ीक़ था फ़रमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।